तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो ल करथन भाई शुरू। तो आज हम जे अनाउंसमेंट पोस्टर के बारे में बात करबो, ओकर सिर्फ पोस्टर आहे संगवारी यार। तो वीडियो तुमन लास्ट तक देखो तो तुमन ला पता चलही कि पिक्चर के पूरा मतलब स्टोरी लगभग कसन होने वाला है। तो चला संगवारी वीडियो ल करथन शुरू, तो स्टार्ट करथन गा। तो एकर जो ये पोस्टर ला देखे ना भाई, पिक्चर के नाम हरे जानकी और एकर जो पोस्टर है भाई, मतलब का पोस्टर है मैन, मतलब का पोस्टर है भाई। एकर जसन भी ये पोस्टर ला देखम ना तो मैं सोचथम यार कि छत्तीसगढ़ लेवल में भी, छत्तीसगढ़ में भी असन टाइप के भाई ये लेवल के पोस्टर पिक्चर उच्चर बन सकथे। मतलब का पोस्टर है यार संगवारी, तुम देख के ही तुम बताओ यार, तुम पूरा एक्शन, पूरा ब्लड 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 चारों तरफ एकदम, मतलब अतना एक्शन। मोला असन लगत हे छत्तीसगढ़ में ना ये पहला असन के पिक्चर हरे जो भाई पूरा अति खतरनाक लेवल में एक्शन वाला फिल्म बने हे भाई। एकर लेवल में कोई छत्तीसगढ़ में आज तक पिक्चर नहीं बने भाई, असन टाइप के एक्शन दिखे ला अपन ला मिलही। ये पिक्चर पूरा अपन बोलन ना तो पूरा साउथ के पिक्चर मन टक्कर तो दिही। एकर स्टोरी ह पूरा डिटेल में अपन ला पता नहीं चले, बाकी अगर थोड़ा मोड़ा देखे ना एकर स्टोरी, मतलब एकर पोस्टर ला, ओकर हिसाब से मोला लगत हे कि एहर ना हीरो हीरोइन मन किसान रही। ओकर बाद एमन पता नहीं, एमन ला कोई प्रताड़ित उड़ताड़ित करही यार, एमन के फसल उसल ला कोई खराब वराब या बर्बाद कर दिही ना, ओकर बाद एमन अपन एक्शन दिखाही यार दिलेश साहू ह। अउ तुमन तो जानथव यार, ये पिक्चर में जो एक्टर और डायरेक्टर प्रोड्यूसर के बारे में थोड़ा सा बात कर लेथन। और एकर जो डायरेक्टर हरे, ओकर नाम हरे कौशल उपाध्याय, एला डायरेक्ट करे संगवारी, और एला प्रोड्यूस करे, ओकर नाम हरे मोहित कुमार साहू, और साक्षात ओकर भाई एमे हीरो के रोल करे, ओकर नाम हरे दिलेश साहू, और ये का नाम है, हाँ, अनिकृति चौहान एमे हीरोइन हरे संगवारी। हीरो तो दिलेश साहू है। सब एक्सपीरियंस डायरेक्टर प्रोड्यूसर मन तो हैं, साथ में भाई अपन कोन हरे हीरो, एक्शन सुपरस्टार। छत्तीसगढ़ के अगर एक्शन में अपन बोलन ना, एक्शन सुपरस्टार सिर्फ एक झक हरे, दिलेश साहू ह। ओकर लेवल के एक्शन मतलब बने हे भाई और छत्तीसगढ़ में एक्शन पिक्चर, बट ओकर अंदर वो थोड़ा सा नहीं दिखत हे ना भाई, वो कि एहर एक्शन कर सके, भले बॉडी वॉडी होही, उमन के सिक्स पैक एब्स हे, बट जसन टाइप के दिलेश साहू के एकदम रथे ना यार, स्वैग वैग सब खतरनाक भाई, एकदम लाजवाब यार। और जो एकर पोस्टर ला देख के ना भाई, मैं तो और ज़्यादा प्रभावित हो गेंव यार, एकदम थरथरा गेंव भाई, एकदम थर्रा गेंव यार, समझ जा भाई, असन टाइप के भी पिक्चर छत्तीसगढ़ में बन सकथे। एक्शन तो एमे मोला देख के तो असन लगत हे संगवारी यार, ए ना छत्तीसगढ़ के एनिमल हरे भाई। एकर जो ये अपन देखन ना यार, टैंगा ला ऐसे पकड़े हे भाई, खतरनाक। मोला तो ऐसे लगिस एकर लुक ला देख के भाई, मैं छत्तीसगढ़ी एनिमल पिक्चर के तो पोस्टर ला नहीं देखे हम संगवारी। तो और एकर थोड़ा सा अपन बात करन तो स्टोरी वही जो किसानी से रिलेटेड होने वाले, और एमे जो अपन एला एन माही फिल्म प्रोडक्शन हर एला प्रोड्यूस करत हे संगवारी, और एकर जो भी टीजर उजर अपलोड होही वो सिर्फ एन माही फिल्म प्रोडक्शन में होही। और थोड़ा सा एकर बात करन ना, एला पूरा पैन इंडिया लेवल, पूरा इंडिया लेवल में ना एकर पिक्चर ला रिलीज करने वाले संगवारी, पूरा पैन इंडिया लेवल में, पूरा मतलब भारत भर में ये पिक्चर हा रिलीज होने वाला है। और एकर जो अपन ये फिल्म हा रिलीज कब होने वाला है वो मतलब बता देवत हम, ये पिक्चर रिलीज होने वाला है संगवारी यार 7 फरवरी 2025 के, यानी अगले साल। अपन ला थोड़ा सा एक साल और वेट करे ला पड़ही यार। यही भाई मैं यही सोचत हम यार, एक साल अपन ला वेट करे ला पड़ही भाई। मोला लगत रहिस कि यही मतलब दिसंबर उसंबर में साल में रिलीज उलीज कर देतिन तो ठीक रहतिस कहिके। बाकी चलो यार, ओमन बढ़िया ही कुछ सोच के मन दिसंबर में रिलीज करने वाला होही। का पता एमन भी अपन अच्छा चाहथे यार, अपन प्रॉफिट ही चाहथे। बाकी ये पिक्चर जसन एकर पोस्टर हरे ना संगवारी, अगर असने के टीजर और पोस्टर भी रही ना तो ये पिक्चर ला सुपरहिट होए से भाई कोई रोक नहीं सके। कि काबर कि यार एकर जो मैं देखेम ना पोस्टर में भाई इतना खतरनाक है भाई, एकदम लगत हे ना भाई कि ये पिक्चर में बहुत काम होए हे। दिलेश साहू और अपना का कौशल उपाध्याय, ये सब डायरेक्टर प्रोड्यूसर हीरो मन ना बहुत काम करिन एमे, और एमे थोड़ा सा क्वालिटी उलिटी सब दिखत हे संगवारी। और बस एकर टीजर एच के वेट हरे, एकर टीजर आ जाए ना तो अच्छा खासा और ज़्यादा मैं डिटेल में रिव्यू कर देतेंव कथंव। बस थोड़ा मोड़ा एमन टीजर उजर ला अपलोड कर देतिन, और एकर बाकी गाना वाना मन तो अभी तक रिलीज नहीं होए हे, और थोड़ा सा म्यूजिक व्यूजिक होए बस, साउंड अपन, और एला जो हिंदी में आवाज़ दे हे संगवारी, वो नाम ला मैं तो भुला गे रहेंव गा। एमे एला जो हिंदी में आवाज़ दे हे, ओकर नाम हरे संकेत मात्रे। तुमन ला पता होही भाई, साउथ के बड़े-बड़े पिक्चर मन ला ना यही आवाज़ दे के भाई सुपरहिट बनाथे यार। वो जो डब करथे ना, जो आवाज़ निकलथे ओकर मुंह से यार, एकदम जादुई है भाई। वो जो भी हीरो ऊपर अपन आवाज़ देथे ना, ओला एकदम सूट करथे, फिटो टू फिट, फिटो फिट एकदम सूट कर जाथे यार भाई, कोई भी हो जाए। ओकर आवाज़ में ना भाई, बंदा के पास स्किल हरे ना, डबिंग आर्टिस्ट हरे। मैं तो नंबर 1 में मानथंव संकेत मात्रे ला। अब तुमन कतिक में मानथव नहीं जानम, बाकी संकेत मात्रे तो समझ जा यार, फिल्म सुपरहिट होएच करही। तो चला संगवारी यार, मोर रिव्यू वीडियो आप सब मतलब कसन लगिस, अगर बने वने लगत हे तो यार लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो गा, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।